भाइयों, बहुत ही ज्ञान री बात है, आप ध्यान लगा सुणजो। एक राज्य एड़ो हो, जकरो मतलब कार्यकाल सिर्फ 1 साल रो। 1 साल मतलब राजा बणे और राजा पूरो कार्यकाल 1 साल रो भोग और बाद रे मायने नदी पार एक रागस रेवे, वी रागस कने जावणो। अरे कांई वी राज्य री पुराणी प्रथा ही। नदी पार एक बहुत घणो जंगल हो, बी जंगल रे मायने एक बहुत खूंखार राक्षस रहतो। तो ई गांव रा मतलब बुजुर्गां रे बी राक्षस ने मतलब खिलायोड़ो हो और बिना हाथे ऐ कौल वचन करोड़ा हा के भाई तू गांव री सीमा में नी आवेला, नदी पार नी आवेला और साल में थने एक मानस मतलब बैठा बैठा ने बैठा दे देवां, बाकी तू थारा जीव जंतु खा। तो कौल वचना रे मायने बिने बी हिसाब हूँ मतलब पाबंद करोड़ो तो वो राक्षस है जो मतलब आ नदी पार नी कर सके। और राज्य रो मतलब एड़ो सिस्टम बणाई दियो कि भाई अब मतलब आ नी कि भाई राजा रो लड़को ही राजा बणे। तो कोई भी मतलब अब गांव रे माय 400-500 घर हा तो बारी बारी हर घर रे मायनू हर साल रे मायने एक राजा बणिया करे। तो 12 महीना रे मायने मतलब ज्यूं राज पूरो करियो और बिने उठे नदी पार जाणो पड़े, बिने रागस वो खाई जावे। यूं करता करता कई साल बदीतमान होगा। तो एक ब्राह्मण मतलब बहुत बुद्धिजीव हा, वेरे घर री मतलब बारी आयगी और एकाएक ही वेरे कंवर लड़को और वेने जको राजा बणावण री मतलब घोषणा होगी कि भाई आज हम पंडित जी आपरे बच्चा री मतलब बारी आयगी, काफी टेम होगी है और आपरे परिवार में हाल तक कोई राजा नी बणिया है और अबे जको आपने राजा बणनो पड़ी। तो बा ज्यूं टेम नियुक्त हुई और एकाएक ही ब्राह्मण लड़को, पण हो लड़को बहुत बुद्धिजीव हो, सत्संगी जीव हो। तो ज्यूं के भाई गांव करे, ज्यूं गिवांर ने करणो पड़े। तो ज्यूं गांव रो मतलब वो धारो बांध्योड़ो बी हिसाब हूँ भाई पंडित जी रे में घणो एकाएक होतो ही। और वे लड़को कह्यो, पिताजी देखो कि भाई हमें बात होयोड़ी है, बिण माय तो हमें मुकरणा में कोई फायदो नी है, और आप चिंता मत करो, और भगवान जो भी करेगा वो सही करेगा, और आप कोई बात री चिंता मत करो, और मने चालो आप उठे हंसी खुशी मने राजा नियुक्त कराओ। तो वो कार्यकाल, आगला राजा रो कार्यकाल खत्म होयो, तो उठू 5-10 आदमी वेने मतलब घोड़ा बग्गी हूँ जको बी जमुना पार है जको छोड़ परा और पाछा आ जावे और वो है जो बी राक्षस कन जावे और राक्षस वेनो भक्षण कर लेवे। आ रीति चलती री। और ज्यों ही पाछा आया और ब्राह्मण लड़का उठे बैठा हा और वेने जको राजगद्दी माथे बाण परा न तिलक कर दियो और राजा बणाई दिया। भले कोई भी जाति रो हो, बारी आया मतलब इने राजा बणावे, एड़ो कार्यकाल बणायोड़ो 1 साल रो। तो अब राजा ब्राह्मण लड़का ने राजा बणायो तो वो मतलब 1 दिन हुयो, 2 दिन हुया, 3 दिन हुया, वो यूं बैठो बैठो सोचे कि आ तो हमें गिणती रा दिन है, 12 महीना निकलता की टेम लागे नी, मौत तो नजदीक आयगी। तो ब्राह्मण लड़का कांई वो बहुत मतलब बुद्धिजीवी, पढ़िया लिखियो भी हो और गुरुमुखी हो, गुरुजी बहुत सामर्थ गुरु है मेरे। जण वो कह्यो कि भाई मैं इनू बचण रो चारो तो और किण खने ही नी है, और ई समस्या रो समाधान करे तो कोई गुरुजी कर सके, बाकी तो मरणो तो है ही। अब है जको ब्राह्मण लड़का कांई करे, दिन रा रात चलावे और रात पड़ी ए आपरे पहाड़ां रे माय कठी गुरुजी रहता वे गुरुजी कने ढूंढता ढूंढता गुरुजी कने गया ने गुरुजी रे जान चरणां रे माय दंडवत प्रणाम करिया। और गुरुजी आपरे शिष्य ने राजा रे भेष में देख परो कहे छे, अरे शिष्य, थू है जको राजा? कहे, देखो गुरुदेव, म्हारे गांव री तो आ प्रथा बंधियोड़ी है, हर साल हूँ कार्यकारिणी चेंज हुवे और म्हारो नंबर आयगो हमें। और के बहुत अच्छी बात, खुशी री बात है, राजा बणियो, राजा तो कितनी भक्ति करे, के राजा बणिया करे और थू ही राजा बणियो। के गुरुदेव, खुशी ही जका ने हुवे, जका ने हुवे, मने तो कोई खुशी नी है। के क्यों? के खुशी कां री है, आ तो हमें गिणती रा दिन है। पहली तो मतलब आ निश्चित ही भाई कद हमें आपणी बारी आवे न कद, हमें तो एकदम फिक्स हो गया। तो भाई इनो तो वो परवाणो ही आयगो मौत रो, 12 महीना मने तो खत्म होणो है। हमें तो कोई तारो तो आप तार सको गुरुदेव, बचाओ जब तो आप बचा सको, बाकी कोई चारो नी है, म्हारे मन में खुशी नी है। अरे शिष्य, जाणो तो एक दिन सब ने ही है कि गुरु जी अणचींती तो आ जा, बिनो कोई मतलब परवाह नी है भाई। अणचेती बैठा बैठा हमें आयगी वे तो भी नी, मतलब चिंता नी है। पण हमें आ तो हामी दिखे के 12 महीना में खत्म होऊं, तो मौत रो तो डर सब ने ही हुवे, इणरो कोई समाधान? जणे के चेला चिंता मत कर, तू अबे अठे आयगो है म्हारे कने, तो हमें थने कोई डर नी, चिंता नहीं। आराम बढ़िया राज चला और प्रजा री पूरी सेवा कर, प्रजा रे कभी दुखी है जका ने बांरो दुख दूर करो और जनता री सेवा करो। और मैं कहूँ ज्यूं तू काम कर। के गुरुदेव ज्यूं आप कहो ज्यूं मैं कर लेऊं। तो गुरुजी बीने कान में कोई गुरु उपदेश दियो कि बेटा तू है जको ओ काम करिया जा और थारो राज्य ही चला। अब वो चेलो है जको गुरुजी रा बे शब्द है जको हृदय रे मांय बांध लिया और पाछो घोड़ो ले परा और आपरा राज्य में गया। तो आयो उण टाइम रे मांय तो मुंडो उतरियोड़ो और मन रे मांय चिंता ही। अब गुरुजी रे माथे आशीर्वाद और गुरुजी री बा शिक्षा लागोड़ी जको मन रे मांय मतलब भय कम होगो। अब ब्राह्मण लड़का जो वे मतलब राज चलावे आपरो, बहुत बढ़िया रीति हूँ राज चले और जनता रे वहाँ पूरी दुनिया है जको बी राजा ब्राह्मण लड़का ने मतलब चावण लागे कि वास्तव में राजा तो बणिया तो है बणिया। अब है जको बीतो 1 महीनो और बीतो 2 महीनो, राजा साहब काई करे, दिन रा तो मतलब एने सबां ने भेळा हत्या करे और रात रा मतलब एनु टाइम चुका परी, आंख चुका परी उठूं आप बे निकले। और निकल परान बे कोई एने काम बोलेड़ो गुरुजी रे वो काम कर परान पाछा आ जावे। और यूं करता करता वे कहे बातां रा दिन बेगा जावे। और होया 5 महीना, 4 महीना, 10 महीना और या 11 महीना। और वो टाइम हो जको तो नजदीक आ गियो। 12 महीना होया तो अब गांव रे मांय चकचक में बड़ी के भाई ब्राह्मण एकाएक ही लड़का राजा घणा ही बणिया, पण हमें तो मौत है। है क्या रे, तो हमें घणे लड़को ही मतलब भगवान भले ही को रे हम होगो, पोतो तो होगो पंडित जी रे, पण हमें राजा साहब जका रा लड़का है, अर तो हमें मौत है। भाई अठूं हमें ने राजगद्दी उतरिया नी ने नदी पार जावणो पड़ी राकस कने। अब है जको सबां रे मन रे मायने चिंता, पण ब्राह्मण लड़का रे बिल्कुल ही चिंता नहीं मन रे मायने। और वे पिताजी माताजी बे उदास हुए और बिल बिल करे कि बेटा आंख्यां मूं पाणी लावे। जणे पिताजी ने वो जा परो और ब्राह्मण लड़का कह्यो कि पिताजी माताजी थे चिंता करनी कोई बात नहीं, म्हारे गुरुदेव रे ऊपर हाथ है और म्हारे कीं नहीं बिगड़े, आप देखिया जाओ। तो बांने थोड़ी घणी सांत्वना मिली कि भाई बेटो है तो योग्य है और गुरुजी रा ऊपर हाथ है तो कीं कीं तो ने आश्वासन दियोड़ो है। अब वो कार्यकाल पूरो होयो और बा रथ पालकी बारे आपरी न खड़ी होगी और बे जगह रात दिन बांने पुगावण वास्ते राजा ने गंगा जमुना पार उठे नदी पार पुगावण जाया करे, वे आयगा कामदार हाथे और बोलिया, भाई राजा साहब लो आपरो कार्यकाल पूरो होगो, रथ आयोड़ो ऊभो, इण मायने बिराजो। तो जकी टाइम रे माय रथ रे मायने पहली राजा ने बैठाणता बे जगह आगला राजा ने, तो राजा रे आंख्यां रे मायने आंसुआं री लड़ां छूटती और बिलबिलाट करता और कणाई टाबरां हामी देखे, कणाई माँ बाप हामी देखे, कणाई राजा रे बिना आपणे सिंहासन हामी देखे, बा मोह छूटे नी, बांने ठा है कि भाई हमें पाछा आवां कोई। ब्राह्मण लड़का रे बस मन रे माय चेहरो है जको खिले और के हाँ सा अबे गाजा बाजा हूँ हालो। अब जा परा रथ रे माय बिराजगा न बारे हाथे है जको बा 10-20 आदमी हाथे और वो रथ है जको रवाना होगो। अब रवाना होयो और बे जमुना पार, जमुना जी रे उलोड़े तीर माथे उतारिया राजा ने, और आगे पाणी री बाजा किश्ती पड़ी और बे कामदार देखन बोलिया के लो राजा साहब इण मायने बिराजो। अब बे हाथला है जका ई मन रे मायने विचार करे रे, देखो केड़ा मतलब राजा बहुत दयालु हा और बहुत बढ़िया राज चलायो और ए तो साल 2 साल भळे रहता तो आपणो खासो सुधार हो जातो, पण भगवान एरी उम्र कम लिखी। अब राजा साहब बे हीरका हाइना जका खास दोस्त था, बांने कह रे थे तो हालो पहली तीर पुगावो ने, के राजा साहब म्हां तो हमें अठे तक ही। बांने डर लागे कि पहली तीर गिया नी राक्षस झांप ले, क्योंकि वो तो सीमा बांध्योड़ो हो, अड़ने आवतो कोनी। बे मन में होचे उड़ने गिया नी, मतलब राक्षस मार दे। दो तीन दोस्त खास पंडित जी रे मतलब बाल गोटिया दोस्त था ने एकदम पक्का मित्र हा। बे मन में होच्यो हम राम जी करी नी, ज्यूं होई और अठूं तो पाछो नी किश्ती रे माय पहलोड़े किनारे ताई छोड़ ना आवां। बे है जको बांरे दोस्त है जको बांरे हाथे, पंडित जी रे हाथे बैठगा, राजा साहब रे। और वे हाथ लाई कह्यो, भाई हमें देखो, तो हमें होणी जकी भाई बिने तो कोई टाल नी सके, थे जको भाई हाल तो थारी टाइम पीरियड ही थारो नी है, थे पहली क्यों जाओ? के हमें जावां तो भेळा ही जावां, मैं राजा साहब पण मैं ही जावां, पहले तीर में पुगा ना आवां। ए परली तीर है जको बिरामण लड़का ने उतारियो तो आगे जको देखे तो पहलोड़ी तीर जावती उठनू तो एक खुशबू रा झोंका आवे। और आगे वो बिरावणो जंगल हो, मायनू शेर चीता री मतलब आवाजां आवती और हब्बा हालवा री मायनू आवाजां आवती, मरियोड़ा टंटेरा री बास आवती, वा बास आवती तो मिट गई ने सेंट री मायनू खुशबू आवे उठनू। के बे हाथ लाई अठे चौंकिया, देखियो, अरे ओ काई सिस्टम है? के अठे तो कहता के उठे तो जावे जको आदमी के पाछो मतलब बहुत बड़ो मुश्किल हो, उठे तो ऊभो ही नी रह जाए, इतनी बास आवे ने अठे जको आगे तो इतना मोटा जंगल ही को दिखे नी। आगे थोड़ा बिन जहाज मूं बिन पाणी री किश्ती रे मायने उतरन नीचे उतरिया ही जाक आगे है जको रथ पालकी आगे एक तैयार ऊभी बैठी, बा लारे ही जको चौगणी बढ़िया खूबसूरत फूलों सजेड़ो रथ। अर बिरामण लड़को के लो आओ रे भाई, बैठो ई में। अरे राजा साहब, इण मायने अठे पालकी कठूं आई? के थे बैठो। थे भाई मौत जिंदगी त्याग परान थे म्हारे हाथे हालगा तो थे म्हारे हाथे ही जाओ, बैठो। अब है जको बे बांरा दोस्त हा दो तीन जका राजा साहब रे हाथे बैठगा पंडित जी रे। हमें उठूं बे रथ रे माय बैठा। तो आगे देखे तो बाग बगीचा लागोड़ा, ए माय खुशबू आवे ने मायने देखे तो लारे जका राजा साहब रे महल नी है, जका चौगणा तो माय उठा के महल बणायोड़ा नई डिजाइन रा। ए बंगला ठोकड़ा कांच री बिल्डिंगां और कई मतलब बाग बगीचा, ए पाणी रा हौद भरिया और खुशबू आवे। अब है जको राजा साहब आपरे दोस्त ने ले परा वो रथ है जको उठे महल रे आगे जान रुकियो तो माय बड़ता ही एकदम मगन सरग है ज्यूं। बहुत ही बढ़िया मतलब है माय पिलंग लागोड़ा ने माय बढ़िया बढ़िया खाणा बणियोड़ा सुगंधदार। अर बे कामदारां ने ऑर्डर दियो राजा साहब के, हाँ भाई, इतना आदमी है, खाणो लगाओ। कहवता पाण लाग बाजोट बढ़िया खाणो आयो। और खाणो जीम परा पूरो वो एरियो जठे जठे बे मतलब जंगली जानवर रहता, उठे देखे तो चारूं मेर बाग बगीचा लागोड़ा और महल बणियोड़ा, तरह तरह रा महल ही। और चारूं मेर फिरिया तो बस फिरता फिरता बे तो मगन होगा। किश्ती वालो है जको वो तो आपरो पाछो गयो परो। और ए जको बिना सेठां रे मतलब महाराज रे मतलब दोस्त हा बे, और बे राजा साहब कह्यो के देखो, अब थे हाथे आया हो तो ओ बंगलो थारे, ओ बंगलो थारे वास्ते, ओ बंगलो थारे वास्ते, हम आपां उठे नी अठे ही रेवां। और हमारा हाल आपां और थारे माता पिताजी ने अठे लिया जो, अब उठे राज करे जका भली वे राजा साहब भली आखी आखी उम्र राज करजो ने आपण अठे ही राज करां। अब 2-4 दिन उठे रुकिया ने भाई लारे राजा उठे तो देखियो भाई, अब बिरामण लड़का है जको बे गया, जब बे तो राज करण गया, बे तो खत्म होगा, राक्षस मार दिया वाला। और बे तो गया जको गया के हाथे दो तीन अठूं भळे बे बिन्ने आई है, बे ही गया परा। अब 4-5 दिन हुया ने वे उठे तो बा हागी प्रक्रिया, पाछो नयो राजा आपरो उठे नियुक्त कर दियो पाछी। जका मेन राजा हा, बांरी बारी आई पाछी। लास्ट में पंडित 500 नंबर में पंडित जी अबे आपरो कार्यकाल पूरो करते ही पाछे राज घराणा वाला राजा बांरी बारी आयगी। अबे राजा रा कंवर ने उठे नियुक्त राजा बणाई दियो। और 5-10 दिन हुए पाछा अठूं आपरा रवाना होया है तो और बे बिने जहाज रे माय बैठ परान पहला कनी गया है और आगे जको कोई साधन मंगा परान पाछा गया तो बाहर तो वे हगळा गांव रे मायने एक हाक फूट गई। के रे पंडित जी पाछा आयगा है, पंडित जी पाछा आया, आया कीकर? है के जीवता पाछा उठूं आयगा कीकर? या तो रागस कने गया कोनी, रागस कने गया, वो रागस अपनी सीमा पार करन अठे आए, क्योंकि बचन आपां चूकगा। अब जको वे पंडित जी पाछा गया ने हाथे बे 12 दोस्त और बे दोस्तां ने बे सब उठे बार सभा जुड़ी ने उठे बातां पूछी तो बे दोस्त पूरी री पूरी हिस्ट्री बताई। के उठे तो देखो तो ओ काई राज है, एक अनोखो ही एक नगरी बस्योड़ी है। उठे तो बहुत मतलब फूल बाग बगीचा लागोड़ा, कई कई महला ही बण्योड़ा और बहुत ही आनंदमय जगह बण्योड़ी है। और राजा साहब रे अर वास्ते तो बहुत ही अच्छो बंगलो बण्योड़ो और म्हारे वास्ते ही उठे बंगला बण्योड़ा। म्हे हाथे गया जका। और वे उठा रा राजा साहब अन बूढ़ा बुजुर्ग सब देखन बोलियो, राजा साहब, पंडित जी, ओ यो कीकर है? के आज हूँ आज आपणी पीढ़ियां खपगी, हर साल मतलब राजा बणे न वो जावे न पाछो नी आवे, राजा बणे और पाछो नी आवे और वो खत्म हो जावे। ओ इनो कारण काई हुयो? म्हाने या हमजाओ बात। जणा ए पंडित जी देखन बोलियो कि आप सब बूढ़ा बुजुर्ग बैठा हो और इण मायने हमजावण नी काई बात है कि भाई सबऊं मोटो है परमात्मा रा भजन। और आपणे जका थे लोग हो, सब है जको मतलब नुगरा हो, थाए मतलब गुरुमुखी नी हो, गुरु नी करोड़ा थारे और परमात्मा रा भजन नी करो, इण कारण आपां अंधारो ढोवां। के कीकर? के जको में वो 12 महीना रो कार्यकाल है, 12 महीना आपण राजा बणे, 12 महीना बाद में उठ जावे, बिने वो काल खा जावे। तो ओ तो है 12 महीना रो कार्यकाल। और जको मानुष तन आपणो है, आपां खुद भगवान आपणे राजा बणाने ज मेलिया, मानुष तन मान और राजा ही है। इतनी मतलब जीव जंत, पशु पक्षी बणाया है, सब जूणी रे मायने मानुष तन दियो है, तो इणूं मोटो तो कोई मतलब जन्म कोई है ही नी। और ई जन्म रे मायने आपां आपणो मतलब आगलो भविष्य मतलब नी सुधार सकां, नी तो अठे मतलब ओ सुधारियो, नी आगलो भविष्य सुधारियो जन्म। तो आपां ई संसार में आया कीकर? के तो के म्हाने राजा बणावता पाण म्हे म्हारा गुरुदेव है पहाड़ां रे माय रेवे, गुरुजी कन जा परो न बैठो और उठे जान रोयो। और गुरुजी के बेटा तू राजा बणियो है, थने तो खुशी होणी चाहिए, तू रोवे क्यों? जणे मैं पूरी स्टोरी बताई, गुरुदेव मने तो 12 महीना हूँ खत्म होणो है, और इण माय खुशी री काई बात है, और म्हारी तो मौत हामी दिखे। जणा गुरुदेव कह्यो, गेला के काई है उठे? के उठे एक मोटो रागस है और म्हारे बूढ़िया बडेरा ने वो पाबंद करियोड़ो है, बिने खिलायोड़ो है, जो वो नंदीवण ने आ नी सके। और हर 12 महीना हूँ बिने म्हां एक जणो जा परो बिने खज देवां, भख देवां, बिने जा परा न म्हां अर्पण होवा, वो म्हारो भक्षण करे, जणा वो आपरो 12 महीने तक पड़ियो रहे उठे, बाकी दूजा जीव जंतु खा परो वो दिन गुजार करे। जणा म्हारे गुरुदेव मने कह्यो कि बेटा थारे कने है राज, है कि आज थारे कने राज है, थारे कने सत्ता है, और तू चाहे तो कुछ भी कर सके। तो म्हारा गुरुदेव कह्यो कि थारे कने अथा खजानो बे जगह राज करियो, बे खजाना घणा ही पड़ियो, कोई कम ही काम नी एड़ो वो पयो। अठूं खजाना खाली कर तू और बी जंगल ने पूरा ने कटा, और जंगल ने कटा परो उठे है जको बिल्कुल बा समतल भूमि बणा परो उठे बढ़िया मतलब बाग बगीचा लगा, उठे महला ही कर बढ़िया, और थारे रहण वास्ते उठे बढ़िया बंगलो बणा। है कि उठे बढ़िया बंगलो बणाए, रागस सागस है जको मोटी मोटी उठे एड़ी मतलब मशीनां बण्योड़ी बाहरला देशां मंगा परी रागस रो बापो कटा। और जका शेर चीता है, जका ने पकड़ा परा पिंजरा ने माय, मोटा मोटा शहर है, जका ने माय एक पब्लिक पार्क बण्योड़ा है, बां माय छोड़ाई दे। और थू ओ काम कर और बी जगह ने बिल्कुल हमायता करे परी सड़क बणवाई दे और वो जंगल हमूदो कटाई दे। थने तो उठे रहणो है? कि हाँ। कि तो पछे काई है था। अठे तो हमें थने खाली एक 12 महीना रो मतलब राज मिलियो और वो राज थारो अखंड राज है, थू उठे जा परो राज कर। आ गुरुजी के मने शिक्षा दी जणा मैं तो बस दिन रा तो थारे कने हत्या करतो और रात रा जा परो उठूं बाहरली मशीनां मंगा मंगू और बाहरला ही कामदारां ने मंगा परो वो बगीचो वो जंगल सब कटायो बळायो और बाकी जगह छोटा मोटा जानवर हा तो उजाड़ होयो, उठूं साफ जगह हुई, अपना आप नहाएगा। शेर चीता ने मैं पिंजरा में बंद करा करा छुड़वाई दिया। और रही बात रागस री, तो रागस उठे वो बिने मैं खत्म करवाई दियो। तो जकी बात है कि ओ 12 महीना रो तो खाली एक दृष्टांत है, न तो कोई 12 महीना रो कार्यकाल हो, न कोई राजा हा, न कोई भाई, तो देख खाली आपने दृष्टांत दियो है। और ओ जको आपने मानुष तन मिलियो है नी, ओ हीज राजा है। आपने 100 साल है तो 80 साल है तो 90 साल है तो 110 साल है तो आपने जिंदगी मिली है। बाकी जका आपने पशु, पक्षी, हाथी, घोड़ा, जीव, जंतु बणाई देवां तो पाछा आपां परमात्मा ओ आवागमन नी मिट सके। इण काल जको रागस है, इणूं छुटकारो आपने नी मिले। है के मतलब ए दूजोड़ी जूणी रे मायने इण रागस है जको ओ काल, इणूं आपने छुटकारो नी मिले। और छुटकारो पा सको तो ओ मानुष तन मिलियो है जको मतलब राजा। जको बिण मांय 12 महीना रे कार्यक्रम राजा बणियो नी, ज्यूं ओ आपां ने जको मानुष तन मिलियो है, तो इणूं आपां इणूं मतलब आवागमन नूं इण काळ नूं आपां छुटकारो पा सकां। तो बे शेर चीता जका बे हा उठे मतलब भालू, बे है काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार। बे है जको मतलब थे भक्ति रे मांय लागो जणा थारा ऑटोमेटिक काम है, क्रोध है, लोभ, अहंकार है, सब ऑटोमेटिक थारा कम हो जाई। और ए कम होई तो वो रागस है जको नेड़ो ही थारे आवे नी, है कि वो रागस थारे नेड़ो ही आवे नी। और आप है जको कोई अच्छो सतगुरु वे, पहुंचोड़ा पुरुष वे, बैंरो जान शरणो लेवो और बैंरी गुरु री आज्ञा हूँ मतलब आप बेवो और परमात्मा रा भजन करो तो इण काळ हूँ मतलब आपणो बंधन छूट सके। वो कार्यकाल तो 12 महीना रो, ओ जको ओ हागीज कार्यकाल है। मानुष तन मिलियो है तो इण मायने अगलो जन्म सुधारो, आगे रे वास्ते जगह ओ अठूं जीव जावेला, आगे आपण ने रागस आवेला, बे काळ आवेला, जम आवेला आपण ने लेवण वास्ते। ज्यूं नदी रे पार बे जका राजा ने ले जावता, भक्षण करता, बे यूं और यूं आपां अठूं जावांला और ई जीव रा झंझट ने वास्ते आवेला। तो बैंरो पापो पहली आपां यूं कटी कि परमात्मा रा भजन करां और बढ़िया सतगुरु री खोज करां तो हीज कट सके। भाइयों, राम राम। आज की आपने अगर कहानी अच्छी लगी वे तो इण माथे थोड़ो आप गौर कर और आपरे खुद रे माथे ही इण कहानी ने अजमा परी मतलब देखजो। राम राम सा।